पूर्णमल सीधा अपनी मौसी के दर्शन करने के लिए गया, तो देखा के उसकी मौसी इश्क नशे में आंधी हुई बैठी और अपने पीठ पर हाथ लगा बैठी। वो पूर्णमल हाथ जोड़ के खड़ा होग्या और न्यू कहण लगा के बोल्या, री मौसी, तू अपने बेटे पै के जुल्म करण लाग रही सै? न्यू कहण लगी के बोल्या रे, के काम दे सै बुरा जगत में, करते सैं लाचार, अर ओ छोरे तेरे रूप की मेरै लाग रही फटकार। जो के मैं चाहूँ वो कर दे। एक बात के द्वारा के करना, के करना। ओ कर्मा करके मुश्किल फेंटे। ओ इतना क्यों बण रहा सै ढेठा? जब वो राजा उत्तानपाद सुरुचि का डोला लेके और अपनी रियासत के नजदीक पहुंचा, तो वा कहण लागी, महाराज, आगे कदम जब रखूंगी, जब मेरी बड़ी बहन को घर से निकालोगे, उसको दुहार दोगे। न्यू कहण लाग्या, रे बुढ़ापे में तन्ने तो प्योद चढ़ाई, हजार बार मेरे को कहा कि मेरी छोटी बहन का डोला ले आओ आप। अरे उसने घर ते लिकड़वा के इतना बड़ा जुल्म मतना करे, बुढ़ापे मेरी जात खराब मतना करे, कुछ सोच। और एक बात के द्वारा अपनी रानी को किस तरह से समझाने की कोशिश करता है, क्या कहता है वह? हे रे सनेत गढ़ ते डोले आगे, और मन्ने सोची दिन सोड़े आगे। सनेत साल हो गए और 10 साल में एक छोरी हुई। नाराज हो गया घरआली तै, रोज कच पच पच पच, झ्यां झ्यां म्यां म्यां रोज राखै। बाहर तै जब पाड़न नै भाजै, सारा छोह बीरबानी पै तार दे। वो बेचारी बड़ी तंग पाई। न्यू कहण लगे, मैं तन्नै तलाक दूंगा। वो बोली, क्यों? बोले, क्योंकि 10 साल हो गए, एक छोरी हुई है। पेश हो गया कोर्ट में, वकील कर लिया, जज बूझण लग गया, भी ऐसा है, देखिए, ये तो परमात्मा के हाथ बात होती है, तू तलाक क्यों देता है? वो बीरबानी भी स्यामी खड़ी। न्यू बोल्या, जी, 10 साल हो गए, एक छोरी हुई है। वो बीरबानी घणा करड़ा छोह मान गई। अच्छा, बेहूदा है, कसूर मेरे में काढै है, अपनी कमी देखता ही नहीं। मैंने भाई जज कहण लगा, सोच ले, ये कोर्ट केस का मामला है, यहाँ लंबा समय लग जाएगा। न्यू बोल्या, ना जी, तलाक दूंगा मैं। वो बेचारी बतेरी नरम बीरबानी थी, उसने बतेरे इशारे करे। न्यू बोली, तू क्यां के तलाक देगा, मैं साची कह दूंगी। न्यू बोल्या, साची तू कह दे, के कहेगी? न्यू बोली, मैं कह दूंगी। बोले, तू कह दे। न्यू बोली, ढेड़ के बीज, बात सुन ध्यान तै, बांगा बांगा लखावै, आंख मांख मिला के बात ना करै। न्यू बोली, मैं तन्नै कहूं सूं, उरै नै लखा मेरे कान्या। न्यू बोली, तेरे भरोसे रहती तो या छोरी भी ना होती। हे रे कर ले, हे कर ले, बात का यकीन, सखिया हो के कर ले, एक बार तीन चार इकट्ठे होके दारू पीण लाग रहे। दारू पीण लागे, सांझ होगी, पैसे सापड़ गए, दारू सापड़ गई। ये बराबर में मंदिर का सारा बैठ कर पीण लाग रे, पंडित जी की घंटी बाज गई। इब एक न्यू कहण लगा, बोला भाई, बोला रखो, इसका क्यों चढ़ाया होगा, ये देखा मांज के ले आऊं। चला गया, आरती होली, जब न्यू कहण लगा, बोला पंडित जी राम राम। बोला राम राम। उसने सोची कहा कहने का तो नारायण, अगला क्यों लाड है मेरा, क्या मना क्या सेधा का। बोला राम राम भाई, राम राम। हाँ, सुणा, के हाल चाल है? बोले हाल चाल के पंडित जी, तुम जुगाड़ करते हैं। बोले बावला हो रहा तो। बोले जुगाड़ मैं करता, फिर शरीर चला ले। ये पंडित जी न्यू कहा, भाई शरीत के ला लो? बोला शरीत या सै, रुपये की लागेगी 50-50 की शरीत, बोतल ला रे। उसने और के नहीं दिखा, उसने बोतल दिखा, बोला रुपया की शरीत लागेगी 50-50 की। बोला भाई क्यां की शरीत लागेगी? अक बोला मैं अपनी आंख नै दांतां कै भिड़ा दूं। पंडित जी ने सोच्या, अच्छा बावली बूच सै, फंस्या पड़्या, ला बोले भाई। इब न्यू ना बेरा बोला फूफा डमलाइट सै, वो पत्थर की आंख चढ़वारा काढ के दाढ़ भिड़ाई। बोला ल्या, 50 दे। 50 ले लिए। पंडित जी ने सोची, आज की दिहाड़ी तो गई थी। बोला पंडित जी, बोला इब भी मौका पड़ा सै तो और शरीत लाता होता है। बोला और के शरीत लाओगा तू? बोला मैं अपने दांतां नै आंखां कै भिड़ा दूं। ये पंडित जी ने सोची, 50 तो जा लिए, 50 की और सही। आ बोले भाई, ले बोले 50, भिड़ा के देखा का, न्यू ना बेरा के बोड़ा सै, दांत काढ कर दाढ़ भिड़ाए। बोले, ले 50। 100 रुपये मार लिए। पंडित जी का नंबर समझ गया। अब कई दिन घंटी बाजेगी जब चढ़ावा बढ़ेगा। अब न्यू कहण लगा, बोला, पंडित जी, एक बात और है, मेरे में एक खूबी और भी सै। बोला, भाई, तेरे में खूबी के सै? बोला, मैं तेरी चोटी में मूत दूं, तेरा छींट नहीं लागे। अचरज में पड़ गया। अजी, मैं तो रही हूँ, किसा मूत देगा। अब चोटी में मूतेगा, छींट नहीं लागण दे। यो कड़ा खड़ा बना रहा है। बोला, भाई ना, तू खामखा फंड करे है, तू 50-50 के दो ले जा लिया, पहले करके दिखा, पहले तजर्बा करके दिखा। बोला, तो बैठ, मोटा हमारा था नशेड़ी हूँ, चलो चलो, पंडित जी सारा रेत दिया। ए बोला, छोरी चोतनी हो के करया? तने तो न्यू कही थी, चोटी में मूतूंगा, छींट नहीं लागण दूं। बोला, पंडित जी, बात सुन ले, इस बात की शरीत नहीं थी। न्यू कहेंगे म्हारा। किसे के बरात जाती होगी तो न्यू कहेंगे म्हारा होगी। किसे का कोई बटेऊ जा तो न्यू कहेंगे यो भी म्हारा ही होगा। वो पांच चार बस में चढ़ लिए, बस की छात पे जनसंख्या का बड़ा प्रभाव है, और उसे पांच चार पीस भीतर बैठे, तो दिमाग के तार जब जुड़ जाया करें। ऊपर ते एक नै आवाज दी, नमल्याला रामफल, अरे गुस्सा आए जाऊ दिमाग का, ताकि मां का नाड़ काढ़ी। नमल्या के, हाथ में लठ ले रहा था, सर में दिया, बोला, ले। मटाका उठ्या, आके मस्टैंड नै भीतर कर गया। वो पड़ोस में और सवारी खड़ी थी ना, बोले, "अच्छा राज सै यो, लठ खा गया अर सिर भीतर कर गया अर बोल्या नहीं।" बस चलती रही, ऊपरले नै फेर आवाज दी, हाँ, बोल्या, "रामफल।" ओ फेर नाड़ काढी उसने, बोल्या, "हाँ।" हाँ, बोल्या, "ले।" फेर दिया सिर में। वो पड़ोस में खड़े थे और न बोले, "यार है भाई, तू सनकी है, दिमाग खराब है?" लठ दो बार लाग लिया, बोलता ही नहीं। के रोला है? चुप रहा, कुछ नहीं बोल्या। बस चलती रही, ऊपर जो फेर आवाज आई शेर की, हाँ, बोल्या, "रामफल।" हाँ, बोल्या, "के?" खींच के दिया, बोल्या, "ले।" वो पड़ोस में सवारी छो मान गई और न बोल्या, "अरे बेवकूफ है, तीन बार लठ मार लिया, तू बोलता ही नहीं।" न बोल्या, "मारे जागा सुसरा, मैं के रामफल हूँ।" ये हमारे राजकुमार सदरपुर के रहने वाले। वो बचने की कोशिश करो बच्चों, पार खाली नहीं जाएगा। वो जब कन्या का कंपटीशन होया, तन्नू को क्या है तो सिर नै मंडवा रहा, को क्या है तो एक आधे की तार तो इसी दिनों आंधा शीशी होई। पंडित जी भी आज तन्नू मंडवा रहे हैं। चले, कोई बात ना। राजी खुशी मंडवा रहे हैं। वो जब डेट निश्चित हुई, अब भाई गंजा का कंपटीशन न्यू देखे जाएगा, किसकी घणी चीकणी टांट सै। ये फैसला कौन करेगा? कदे को मेरा क्यों निकल जा? बोला, भाई, जज होगा आंधा। और वो सर पर हाथ फेर कर देखेगा, वो फंस जाएगा। एक चतुर आदमी तो चतुर हो सै। गंजा की लाइन लो 10-12 लो खाओ लो, मेरे बच्चे ने कच्चे पर पोटन की तरह आओ। बैठे लाइन में, आंधा आया, सर पकड़नो, हाथ फेरता चला गया। इब आया एक भाई का नंबर है, उसने सोची नहीं तो फर्स्ट लकड़े तो और क्या मत कर। जब उसका नंबर आया, खोल का पजामे चूतड़ ऊपर कर। जबान देने की मेरा केस होता है। जबान लेकर हाथ में वहां खाली में लगाया। पूरे तू बोले कि बोले यो गंजा फर्स्ट। ओ सूरदास के कर रहा तू? बोले, यो फर्स्ट क्यूकर है? बोले, मेरे यारो, बात समझा करो, यो गंजा होते भी मांग पड़वा रहा था। कंपनी पड़ोद, जो आज की रिकॉर्डिंग आपके सम्मुख हो रही है, ये 3 दिन के बाद में आपकी सेवा में कैसेट रिलीज हो जाएगी। ये आज का मनोरंजन आपको भरपूर कैसेट के माध्यम से मिलेगा। और ये कैसेट कंपनी पड़ोद दोनों पार्टियों को 100-100 रुपये देते हैं, इनको बार बार धन्यवाद। भाई, ऐसा है, हम तो रलम पड़म सां, कदे तेरे में पड़ गए, कदे तू म्हारे में पड़ गया। इस बात का कोई लेवल नहीं अपना। अर मन्नै तो या बात फील करी नहीं कि तू मन्या कर जाइए। ओ एक बै दो जाट राह में खड़े अर दोनुआं के हाथां में लट्ठ। इब जाट तो भी ऊंट बरगा हो, फफेड़ के मारते हैं। पंडित जी का पकड़े टांग रहे हैं। अर जाट के मन माने गस उठ जा, सब तेन उठा ले जा मुंह ते। वो दोनों जिद कर रहे, एक ने कहा कि शेर अंडे दे है, दूसरे जाट ने कहा ना, आ चूतिया पट्ठे, शेर बच्चे दे है। जिद्दम जिद्दा, दोनों टकरम टकरा। श्यामी तो लाला जी आ गया, निगाह पड़ी चौधरी साहब की, बोले, हाँ, लाला जी आ गया, उस पर फैसला करवाओगे। इब लाला जी का बेरा है तो दिमागदार खोपड़ी है, ये बुद्धि तो लड़े हैं, हम और आप लड़े हैं लट्ठां ते। न बोल्या, चौधरी साहब, किस तरह खड़े हो, हाथ में लट्ठ ले हैं? न बोल्या, यो न्यू कह है अक शेर अंडे दे है, अर मैं न्यू कहूं बच्चे दे है। नजदीक था, दोनों का ब्योंत देख के उल्टा हट गया। अर तेरी बेबे का, जै इसकी कह दी तो सिर में लट्ठ यो मारेगा, अर जै इसकी कह दी तो यो मारेगा। है ना, बोला, चौधरी साहब, या तो कोई बात तो कोन्या। शेर तो जाट बरगा हो, कदे अंडे दे दे, कदे बच्चे दे दे।